कांग्रेस दे सीनियर लीडर ते साबका मंत्री रमण भल्ला होरें पुंछ जिले च एलओसी उप्पर पाकिस्तानी गोलाबारी थमां प्रभावत इलाके बांडी चेचिया, नूना बांडी ते कस्बा दा दौरा लाया। उ'नें गोलाबारी मूजब मारे जाने आह्लें दे नेड़मे सरबंधियें कन्नै मलाटी कीती। रमण भल्ला होरें केंद्र शा मंग कीती जे एलओसी दे लागै रौह्ने आह्ले लोकें गी कुसै बी एमरजेंसी कन्नै निब्बड़ने लेई सब्भै स्हूलतां मुहैया कराई जान। इस मौके उं'दे कन्नै होर पार्टी नेता बी ऐ हे। नेशनल कांफ्रेंस दी उधमपुर इकाई आसेआ पार्टी दे संस्थापक ते जम्मू कश्मीर दे साबका मुक्खमंत्री हुंदे जन्म ध्याड़े उप्पर उधमपुर स्थित पार्टी आफिस च श्रद्धांजलि भेंट कीती गेई। इस मौके पार्टी औह्देदारें ते कारकुनें मरहूम शेख अब्दुल्ला गी खिराज अकीदत पेश कीता। ते अज्ज सारे बेहियै अस अपने लीडर, जेह्ड़ा साढ़ा महबूब लीडर, रहनुमा, शेरे कश्मीर शेख मोहम्मद अब्दुल्ला साहब, जिंदा अज्ज जन्मदिन, जेह्ड़ा ध्याड़ा अज्ज जन्मदिन अस मना करने आं, अस गै नेईं बल्कि रियासत दे हर कार्नर बिच, हर कोने कोने दे बिच अज्ज साढ़ी पार्टी दे लोक उ'नेंगी याद करदे और अस बी उ'नेंगी याद करदे। नेशनल कांफ्रेंस दी रजौरी जिला इकाई आसेआ शेख अब्दुल्ला हुंदा 114वां जन्म ध्याड़ा मनाया गेआ। पार्टी दे साबका एमएलए असलम खान ते पार्टी दे सीनियर लीडरें साबका जज मुजफ्फर खान होरें शेख अब्दुल्ला हुंदे जीवन ते योगदान उप्पर लोऽ पाई। 114वां सालगिरह थी शेर कश्मीर शेख मोहम्मद अब्दुल्ला की, जो 1905 में सौरा में पैदा हुए, जिन्होंने अपनी सारी ज़िंदगी जो है आवाम की बेहतरी और जम्मू कश्मीर रियासत की बेहतरी के लिए और यहाँ की फलाह बहबूद के लिए अपनी पूरी ज़िंदगी वक्फ की थी। हर कुर्बानी देने के लिए तैयार हैं। हम अपने लीडरों के लिए सड़कों पर भी आ सकते हैं, जेलों में भी जा सकते हैं। जम्मू कश्मीर दे साबका मुक्खमंत्री ते नेशनल कांफ्रेंस दे संस्थापक शेख अब्दुल्ला हुंदी 114वीं सालगिरह दे मौके उप्पर नेशनल कांफ्रेंस दे कार्यकर्ताएं कठुआ च आन-जहानी लीडर हुंदी प्रतिमा उप्पर फुल्ल चाढ़ियै खिराज अकीदत अदा कीता ते उंदी हसूलयाबियें उप्पर लोऽ पाई। उन्होंने कड़ी मेहनत से, मशक्क़त से बहुत अच्छी तालीम हासिल की और तालीम हासिल करने के दौरान और बाद जब उनके साथ बेइंसाफ़ी हुई, उन्होंने नौकरी को छोड़ के मैदान अमल में कूदे। पुंछ जिले दे मंडी तसील हैडक्वार्टर उप्पर सरकारी स्कूलें च मिड डे मील कुक्स ने अपनी मांगें गी लेइयै विरोध प्रदर्शन कीता। बजार बश्कार प्रदर्शन करने मूजब आम लोकें गी मुश्कल झल्लने पेई। मिड डे मील बनाने आह्ली महिला कुक्स ने अपने मेहनताने च बाद्धा करने ते नौकरी पक्की कीते जाने दी मांग कीती। उंदी मांग ऐ जे उ'नेंगी हर म्हीने बाकायदा मेहनताने दा भुगतान कीता जा। हम कुक मुलाजिम हैं, जिनको 1000 रुपये तनख्वाह है, उसमें भी यहाँ बुला के कहते हैं कि आप 200 रुपये बैंक अकाउंट बैलेंस रखो, डालो, तो वो भी साल में 3 महीने की तनख्वाह हमें मिलती है, बाकी जो है वो तनख्वाहें हमें कभी मिलती नहीं है, मिलती नहीं। इसलिए हमारा हक पूरा करें और हमें परमानेंट करें, या हमारी तनख्वाह। डोगरी संस्था आसेआ केएल सैहगल हाल जम्मू च मन्ने परमन्ने दे लखारी डाक्टर निर्मल विनोद हुंदी लिखी दियां पंज कताबें दा विमोचन समारोह आयोजित कीता गेआ। इस मौके केई लखारी, कवि ते मती गिनतरी च साहित्य प्रेमी मौजूद हे। डाक्टर निर्मल विनोद होरें डोगरी भाशा गी संविधान दे अठमें शेड्यूल च शामल कीते जाने बाद इस भाशा गी अगड़े बधाने ते होर मता समृद्ध करने लेई डोगरी लखारियें उप्पर जोर भरेआ। एह् मेरियां अज्ज दियां पंज कताबां न। इं'दे च दो पुस्तकां मौलिक न। इक ऐ निर्मल हजारा, ओह्दे च 1125 दोहे, और इक ऐ अस ते आं आम लोक, ओह्दे च नवगीत न। और जेह्ड़ियां त्रै कताबां न ट्रांसलेटेड, उं'दे च रस्किन बांड दा शार्ट स्टोरी इक संग्रह ऐ, Our Trees Still Grow in Dehra, ओह्दा इक डोगरी च अनुवाद ऐ। और इक महाराज कृष्ण संतोषी दा हिंदी कविता संग्रह ऐ, इक उसदा अनुवाद ऐ। और इक कर्नल शिवनाथ जी दी आत्मकथा, ओह् डोगरी च उ'नें लिखी सी, ओह्दा में डुग्गर मंच ने इंतजामिया दे उस फैसले दा स्वागत कीता ऐ जिस च एसएसबी ते बीएसई दे मतेहानें च डोगरी सब्जैक्ट दा पेपर पास करना लाजमी करार दित्ता गेआ ऐ। जम्मू च लग्गी दी इक प्रैस कांफ्रेंस च डुग्गर मंच दे प्रधान मोहन सिंह होरें गलाया जे इस कदम कन्नै डोगरी भाशा दा विस्तार ते तरक्की होग। और उं'दा शुक्रगुजार आं अस इस गौरमैंट दा कि उ'नें डोगरी गी सामनै रखदे होई इक बड़ा अहम फैसला लेआ कि जिन्ने बी इम्तिहान जेह्ड़े बी देङन लोक, जेह्ड़े बी कैंडिडेट एसएसबी, पीएससी च जेह्ड़े देङन, उ'नेंगी डोगरी दा इक पर्चा पास करने पौग इक। और एह् बड़ा अच्छा डिसीजन ऐ। और अस चाह्न्ने आं कि ओह् अपने इस डिसीजन उप्पर कायम रौह्न। इस दे कन्नै साढ़ी भाशा गी, साढ़े इस खित्ते गी, साढ़े कल्चर गी और साढ़े एके गी बल मिलग। पर किश लोक थोह्ड़ा ओह्दे च गड़बड़ बी करना चांह्दे न। अस उ'नेंगी एह् दस्सना चाह्न्ने आं कि कोई बी भाशा कुसै मजहब कन्नै निं जुड़ी दी होंदी। जेह्ड़े लोक एह् सोचदे न, उ'नेंगी अपनी समझ। सांबा जिले दे गुढ़ा सलाथिया च क्रीडा भारती गर्ल्स क्रिकेट टूर्नामेंट दा आयोजन कीता गेआ। त्र'ऊं ध्याड़े चले टूर्नामेंट च जिले भर दी लड़कियें दी टीमें हिस्सा लैता। टूर्नामेंट दे खीरी ध्याड़े सीनियर आरडब्ल्यूसीसी ते जम्मू क्वींस दी टीमें बश्कार फाइनल मकाबला खेढेआ गेआ। जम्मू कश्मीर क्रिकेट एसोसिएशन दे सीईओ आशिक हुसैन बुखारी समापन समारोह च मुक्ख परौह्ने हे। जेतू टीम गी 11,000 ते रनर्स अप टीम गी 5100 रपेऽ दा इनाम दित्ता गेआ। पिछले साल हमने इसको डिस्ट्रिक्ट लेवल तक पहुंचाया और तकरीबन 50,000 लड़कों ने खेला और इस साल कोई 65,000 लोगों ने खेला, लड़कों ने खेला। हमारी कोशिश है कि इसको तहसील लेवल, गांव लेवल तक पहुंचाया जाए। हमारी पहल है, अब देखते हैं अल्लाह क्या करेगा, कोशिश हमारी रहेगी। में जिन्ना खेली नी आं, में चाह्न्नी आं मेरी इद्धर दी कुड़ियां जां जिद्धर बी दी बी आन, कठुआ दियां होन, सांबा दियां होन, गुढ़े दियां होन जां जम्मू दियां होन, कुद्धर दी बी होन, साढ़े कोल आन, सानूं दस्सन केह् परेशानी ऐ, कि'यां केह् करना, अस उ'नेंगी रस्ता दसगे और उ'नेंगी जेह्ड़ा ऐ कि उप्पर तक पजाने दी कोशिश करगे। पिछली बारी बी उ'नें इक मैच कराया हा, इ'यां ही लोकल जेहा मैच कराया हा, जेह्दे बिच दो तिन्न कुड़ियां बड़े शैल खेढियां हां और इस साल ओह् 23 दी टीम च बी उ'नें पार्टिसिपेट कीता ऐ। ते अगर इस तरह दे सानूं मैचेस होर मिलदे रैह्ङन ते अस बड़ा अच्छा परफार्म करगे स्टेट लेवल च बी। District Institute of Education and Training, DIET Rajouri आसेआ समग्र स्कीम तैह्त साइंस दी नुमाइश लाई गेई। नुमाइश च सरकारी स्कूलें दे छात्रें 75 मॉडलें दी नुमाइश कीती। छात्रें अपने मॉडलें राहें पानी बचाओ, पर्यावरण बचाओ ते प्लास्टिक गी रीसाइकल करियै इस्तेमाल करने दा टकोह्दा पैगाम दित्ता। इसमें लोकां ने कम तो कम सफाई को ध्यान रखना चाहिए। जिस तरह हमारा नरेंद्र मोदी साहब होरां ने क्यों कि अपना सफाई को ध्यान खुद होना चाहिए और उन्होंने खुद अपना झाड़ू पकड़ के सफाई को अपना पैगाम दित्तो है। और उस तो बाद यूं कहना चाहूँ कि जेह्ड़े एयर पोल्यूशन है, जेह्ड़ा यो मतलब धुआं वगैरह हो जाए, यो आसमान में यो धुआं वगैरह के जिसलै हवा नाल मिल के ते हमारी ये जेह्ड़ी हवा है, इसमें पॉइजन गैस, जहरीली गैस पैदा करे, जिसकी वजह तो हमारा नुकसान हो सके अगर हम ऑक्सीजन लेंगे। जेह्ड़ी अजकल दी बड़ी बर्निंग टॉपिक न, जि'यां कि रेन हार्वेस्टिंग होई गेई, प्लास्टिक दा वेस्ट मैनेजमेंट होई गेआ और सोलर एनर्जी, क्योंकि सानूं बिजली बी बचानी ऐ, पानी बी बचाना ऐ, ओह्दे उप्पर बच्चे काफी मेहनत कीती दी ऐ और बड़े अच्छे मॉडल्स बनाए दे न। सोची सोचियै आंदा कि क्या एह् साढ़े गौरमेंट स्कूला दे बच्चे न जि'नेंगी अस इन्ने पिछड़े होई समझने आं, और ओह् इन्नी मेहनत करी, उं'दे टीचरें बी काफी मेहनत। सांबा जिले दे प्हाड़ी इलाके दे ग्रां कमीला, नगरोटा, मोतलियां ते उत्तर बैनी दे लोक पीएचई मैह्कमे दी लापरवाही कारण प्रदूषित पानी पीने गी मजबूर न। गुढ़ा उत्तर बैनी रोड दे कंढे पानी दी पाइप फटी गेई दी ऐ। पीने आह्ला पानी सड़क उप्पर बगी-बगी जाया होंदा जा'रदा ऐ। पाइप फटने कारण पानी प्रदूषित होआ करदा ऐ। लोक इ'यै पानी इस्तेमाल करने ताईं मजबूर न। तुआईं एक्सएन पीएचई सांबा हुंदा गलाना ऐ जे मामला उं'दे नोटिस च आई चुकेआ ऐ। ओह् तौले शा तौले कार्रवाई करङन ते लोकें दी समस्या दा नबेड़ा करङन। एह् पानी ख'ल्ला दा आवा दा ते रोज लीक होई जंदा पानी, और इ'यै पानी साढ़े लोकें गी पलै दे न। ते दस्सो केह् बनग? इ'यां गौरमैंट आखदी ते पानी घट्ट ऐ, पानी घट्ट ऐ, पानी घट्ट ऐ, ते वेस्टिंग पानी करी जा दे। हां, पैप सारी फटी दी ऐ। हां, पानी लीक होआ दा। अस इ'यै चाह्न्ने कि पानी पैपां दिक्खनी चाहिदियां, ठीक करनी चाहिदी। पानी रेत गंद जेही नेईं आनी चाहिदी पानी च, गंदगी च नेईं आनी चाहिदी। होर केह् होना चाहिदा? एह् 15 दिन होई गेआ महाराज पानी लीक होंदे, काफी पानी जेह्ड़ा लीक होई गेआ। असें लोकें गी जेह्ड़ा घरें पानी थ्होंदा ओह् बी घट्ट थ्होआ दा इस कारण, ते पानी दूसरा एह् खराब पानी जेह्ड़ा ऐ ओह् अग्गें सप्लाई होआ दा। एह्दे उप्पर रोकथाम होनी चाहिदी डिपार्टमैंट को। एह्दे बारे च खाल्ली उसी जगह उप्पर नेईं, बल्कि होर बी पिंडा च, ग्राएं च जेह्ड़ियां पाइपां न, ओह् लीक न, उं'दे उप्पर बी ध्यान देन, ताकि लोकें गी जेह्ड़ा पानी ऐ, ओह् थोह्ड़ा साफ पानी मिलै। उधमपुर च गोल मेला पेट्रोल पंप कश धार रोड उप्पर सड़क दा इक टोटा, जेह्ड़ा जम्मू श्रीनगर जरनैली सड़क कन्नै मिलदा ऐ, उसदी खस्ता हालत थमां मकामी लोक ते इस सड़क दा इस्तेमाल करने आह्ले सैलानियें गी बड़ी औख होंदी ऐ। सड़क पक्की नेईं होने मूजब गर्द ते धूड़ औने जाने आह्लें ताईं सिरपीड़ बनी गेदे न। लोकें सरकार शा अपील कीती ऐ जे ओह् इस बक्खी ध्यान देऐ। किश्तवाड़, भद्रवाह, जित्थै बी जाना होग, पर जित्थै जित्थै, जि'यां जखैनी ऐ, जित्थै एह् जगह ऐ, तुस दिक्खा दे पिच्छे सारी जगह, इत्थै एक्सीडेंट दे एरिया बनी दे न। ते गड्डियां अपनी मर्जी कन्नै, कोई रेड लाइट निं ऐ, कोई कुछ निं ऐ, जिदी जिदी मर्जी आ दी उत्थै अपने जा दा, ते एक्सीडेंट ते होने न। बिल्कुल उस्सै वजह कन्नै एक्सीडेंट होंदे, की के रोड दी तुस हालत दिक्खा दे, किन्ने सालें दी इ'यै प्रॉब्लम ऐ। हून एह् पता निं कदूं ठीक होना। मेरी ते डिपार्टमेंट जां सरकार कोला इ'यै दरख्वास्त ऐ कि एह् चीजां जल्दी।